दुनिया ही आडी फिरे। अरे वाह। पर भले ज भाग करम। क्या बात है। अब की बेला इण जगत में आडो आवे धर्म। जय, जय हो। बतावे, बात सुणो। हाँ, मैं सुणूं। एक सरप हो जो सरप कई है कि बारे निकलियो कदी बम्बी में। बम्बी में बारे निकलियो जो सरप तो ठंडा है, हजारों बरसां की उम्र हुया करे। अरे। सरप रे लागू ही घणी वे। अरे। सरप अचानक यूं बरसात के टेम, चौमासा के टेम कदी बारे निकलियो जो तिल पक्योड़ा। अरे। अरे। तिल रे खेत में अठीने तो कई है कि तिल रो मौसम फाटणो वे, तिल रो फाटणो वे, फळी रो। अठीने हाप ने उबसी आवणी वे। अरे। तो वो कुदरत, देखो के अनरचित रीति रे, आपां करो कुछ लेकिन हो कुछ जावे। हाँ, इनो है कि भाई कुदरत करे जको वे। प्रारब्ध जका है अठे आया करे। आपां तो नी चाहो लेकिन हो जावे, इनो मतलब प्रारब्ध, आपण कुछ करियो जको उणरो फल भुगतणे वाळो। अरे। तो महापुरुष कहवे कि किले अगर कर्म करियोड़ो वो कठी नी छूटे। छूटे नी। अनेकों जन्म धारण करे सिर्फ कर्म बंधन रे कारण। अरे। ये भजन बहुत माटी माटी। अरे संता, अरे। निकलियो सरप बम्बी रे बारे रे। अरे। बम्बी रे बारे। हरि हरि जी रो नाम धरीजे रे। निकलियो सरप बम्बी रे बारे। ए हरि जी रो नाम धरीजे रे। ए पड़ियो दोनो पवन रे झोले। पड़ियो दोनो पवन रे झोले, पवन रे झोले। मुख में आज परीजे रे, पड़ियो दोनो पवन रे झोले। मुख में आय परीजे रे, दवा जुग री केवूं वारता। अल्प भोज कमलीजे जी, दवा जुग री केवूं वारता। अरे अल्प भोज कमलीजे रे, हरि रा ध्यान धरो रे भाई। बोलो भगत और भगवान की जय हो। तो केवे के वो सरप जिण टेम निकलियो, उने अठे उबासी आवणी वे, अठे वा फळी फाटणी वे। अरे। और वो तिल रो सरप रे नी चावते भी मुंडे में पड़ जा। मुंडे में पड़ जा। अरे। अब सरप मन में विचार करियो रे भगवान, इने घर रा काळा तिल खाई लिया। अरे। अब इनो कर्जो कद उतरे? हाँ, चुकावणो पड़ियो तो। तो कर्जो चुकावणो, समझदार ने तो कर्जो चुकायोड़ो बढ़िया, जिण जन्म में समझ में आ जावे उण जन्म में के अपनी पूर्ति कर देनी। हाँ, बड़ी नहीं तो अगला जन्म अनंत उदाहरण है। अरे। राजा, हाँ। तो महाभारत रो चित्र विचित्र बताया करे जिण टेम, पांडु रे पिता। चित्र विचित्र वे कई है, उन्होंने मनसा रो पाप लागो, जण पूछ्यो कि वो मनसा रो पाप कीकर धोपी? जण केवे के भाई, हाँ, जेठ रो महीनो वे, निजला ग्यारस वे ने पेड़ री खोखाळ रे मांयने पीपळ री खोखाळ में पड़न। तीन रस्ता। हाँ, तीन रस्ता ने पछे नायळ बोलन होमे ने आप जीवते शरीर ने बाळे के जण वो मनसा रो पाप उतरे। अरे! तो बे वाकई में उठे बळिया, जण मनसा रो पाप उतरियो। नी जळतो तो कई जन्म में नी उतरतो। हाँ। जण केवे के भाई समझ में आयो रे बाद में पछे मिनख ने पछे गलतियां करे के। आत्मा गलत बात है। जण वो सरप मन में विचार आयो रे, ओ कर्जो उतारणो जरूरी है। ठीक है, फिर काळो तिल न्यारो। काळो तिल। अरे। तो सरप रे 1000 वर्ष की उम्र में 100 वर्ष में दुख जा, क्योंकि वो तो बाहर निकलते कई लागू घणा वे। अरे। सरप रे लागू घणा वे। हाँ, मोर ही लागू। मोर ही लागू, मिनख ही लागू। मिनी ही लागू। और 100 बर हुया रे बाद में पछे केवे कोण गळे में मिण बण जावे। अरे। अब सरप मन में विचार करियो रे करो काई, जो सरप उणे आपरी जिंदगी तक रियो, 1000 वर्ष तक उणे किसान रे खेत री रुखाळी करी। खेत रे में कोई ऊंदरा वगैरह एड़ा कोई जानवर आवण, अरे, काळा तिल खाया जिणी भरपाई कर दी। पूरी जिंदगी 1000 वर्ष उणे पूरा करिया। अरे। तो ही बदलो महाराज के पूरो नी हुयो। अरे। जणे वो मरियो, अरे मरियो पछे जूणी किनी हुई बैल री। अरे। वो ही बैल पाछो खेत में। उठे ही खेत में। पण आगे किसान रे घरे आने। अरे, अरे। दूजे जन्म में भळे केवे, अरे 100 बरसां री उम्र। मारी बेल री। अरे! अब बेबे बदला दीजे जी, 100 बरसां री उमर री बेल री। ए बेबे बदला दीजे रे। ए परिया हाड खेत रे माई, ए परिया हाड खेत रे माई रे, खेत रे माई। ए अरवो कर राखीजे जी, सवा जुग री केहूँ वार्ता, अल्प बोध कमलीजे रे, सवा जुग री केहूँ रे वार्ता। ए भाई अल्प बोध कमलीजे रे, हरि राजा नगरो रे भाई। बोलो भगत और भगवान की जय हो। तो 100 बरसों री उम्र बळद री बता। अरे। 100 बरसों री उम्र बैल री, अब बेबे बदला दीजे। अरे। वो बदलो पूरो करने वास्ते 100 बरस तक उन्हें घरे ज्यों ज्यों बेवणियो जे उन्हें बेवतो गयो। बेवतो गयो। अरे। 100 बरसों री उम्र बैल री, बेबे बदला दीजे। अरे पड़िया हाड खेत रे माई, पछे अड़वा बण राखीजे। राखीजे। कोई बदलो नहीं उतरियो तिल रो। वो अड़वो बण गयो। हाँ। अड़वो बण जणा वे हाडका जका पड़िया के उन खेत में मरियो, वे हाडका रो अड़वो बण गयो। अरे। कोई रात देख डरे, अड़वो हो गयो। हाँ। दवा जुग री केवे वार्ता, अल्प बोध कम लीजे। अल्प यानी कि कम। कर्जो मिनख लेवणो ही पड़े, पण कम लेवणो। कम लेवणो। वो कर्जो इतो, एक तिल इतो, उतर सके मेरो काम। अरे। तो वो भले अड़वो। अड़वो बणियो तो खेत रो ध्यान राखे। अरे। बदलो पूरो नहीं हुयो। अरे। ऐसी जब भीष्म पितामह खने अगर ज्ञान री है, भंडारा चीजों भूलता है, तो समझ में आता है कि डोकरी है, सत्य बात है। तो वाकई में वे इतना बहुत कठिन धारे माथे हुआ जना। अरे। अब अठी नहीं। बेड़ा। अरे। वे भाई गोटो लेन आया। हाँ, बोल लो, हेलो। अरे चार जणो मिल मतो उपायो। अरे। ये तिल री रास चोरीजे जी। चार जणा मिल मतो उमायो। जय हो, जय हो। ए चार जणा मिली मतो उमायो, मतो रे उमायो, तिल री रास चोरीजे जी। अरे पड़िया हाड भाई, खेत रे मोई। ए पड़िया हाड खेत रे मोई, हर हर हाड हसीजे रे। पड़िया हाड खेत रे माई, हर हर हाड हसीजे जी। दवा जुग री केहूँ वार्ता, अल्प बोध कम लीजे जी। हरि राजा नगरो रे भाई। भगत भगवान की जय हो। अरे भले केवे के कोई चार जणा आया जको वे लोग देखी रो, ठीक बुढ़ियो लाटो तो कोई धणी तो है कोनी, एन से तो काढ़ माल तो अपन ले जाणो ही। हाँ, तैयार पड़ियो और गांठा बांधो और लेर हलो। जेड़ी आई जेड़ी चारों ही गोंठो बांध ने ऊंचा ने रवा दे। अरे। अबे गोंठो बांधी ने वो अड़वो है जको विचार करे कि देख यहाँ फूटा है। हाँ, मैं तो एक खाई एक दाणो खायो जको देखो हजार कई बरस हो गया, मैं इनो कर्जो चुकाऊं जको अजे मारो बदलो पूरो नहीं हुयो। हाँ, अरे, गांठो बांध लिया। ए बेटा, कर चुको। गोंठो बांध लिया, बात, बात, देख मजे। कितना बार हम चुको है। अरे। कर चुको है ना। अरे। जणा वो के अब दुनिया तो कई कर सको, लेकिन आ एक मन बहुत दृष्टांत बहुत समझे जेड़ो है कि वो तो एक बदलो ही नहीं उतार सकियो तिल रो, जको ही तो कष्ट देखे, अरे मिले जको। गांठ बांध जा। आ गया नीचे हाले। हाँ, ये एड़ा भी है। बदला पे बदला बांधते जा। जणा के ए बदला कीकर उतारी? अरे। वो बळद जको मरियो, उना तो एक कोई हाडका होगा खेत रे मांयने पड़िया पड़िया बे अड़वो बण गया, उठे ध्यान राखे। अरे। वो बळद खत्म हो परो। अन वो जटे बताया करे पूना सतारा। उठे वो गंगा जी रो गया करे कि वो किलोड़ी धज बोणियो। वो सेठ वो बळद हुए। अरे। भीष्म धरा रो ए बणियो बाणियो। भाई, भाई। अब नीमो नाम धरीजे जी। भीष्म धरा रो बणियो बाणियो। ए नीमो जी नाम धरीजे। पाछो जी कठे नाराणो गावे। ए पाछो कठे रे नाराणो जी गावे। इण विध बदला दीजे जी, इण विध बदला दीजे रे। ओ दो जुग री क्यों रे वार्ता, अल्प बोध कम लीजे रे। हरि रा ध्यान धरो रे भाई। बोलो भगत भगवान की। जय हो। चलो के वो पिछम धरा रो बणियो बाणियो, नेमो नाम धरीजे। धरीजे। देखो गंगा जी में गाया करे सेठ, वो बाणियो किरोड़ी धज बाणियो, पछे गंगा जी जावे ने दान करे ने, पछे गंगा परणीजे। अरे। वो सरप हो जको इता बदला पूरा करनो हो, गंगा जी में जान निर्वाण हुयो। अरे। तो मां को तो हमारे गोप महाराज कहता जो के कष्ट तो पड़ेगा पण ठा पड़े। अब वो अपने घर बेचने की बात करे लेकिन बची। बिल्कुल। धर्म प्रधान विश्व कर राखा। राखा। तो अबे ऐसा है, आपने बोलना और क्यों, 17 रुपये है? नहीं, 17, नहीं, बोलना पड़ेगा। ऐसा है कि मैं पछे मारो नेम खत्म हो जाए। क्यों मैं हमारी देखो, जे है वो ज्यादा नहीं, नहीं, नहीं।